खर्चा हमर खून पसीना मेहनत के। ये छत्तीसगढ़ में हर धर्म के व्यक्ति है, है ना, युवा, महिला, आदिवासी, छात्र, ओबीसी, हर प्रकार के व्यक्ति है। ओकर खून पसीना के ये छत्तीसगढ़, हमन टैक्स देथन तब सरकार चलथे, हमन टैक्स देथन तब बड़े बड़े बांध चलत है, हमन टैक्स देथन तब बड़े बड़े प्लांट चलत है। कुछ नो है, पैसा कौड़ी छत्तीसगढ़ के लूटही, धीरे से आके नीचे से सांसद के चुनाव लड़ही, दू चार ठन प्लांट खोलही, कोयला खदान के मालिक बनही, अउ एमन सब बताओ नहीं, भाजपा के एजेंट हरे, अउ कुछ नो है। जगह जगह जाके देखो, रोज गाय मरत है। कहाँ गे भैया तोर गौ सेवा मन है? कहाँ गे तोर धर्म के रक्षा करैया मन है? अरे गरवा मरे है, ओकर बर भी विरोध करो। सिर्फ हमर विरोध कोनो जाति अउ धर्म ला लेके नहीं होना चाहिए, है ना? कोनो गाय ला कुचलत है, ओकर खिलाफ आप सरकार ला घेरो, है ना? आने वाला समय यही चीज हमर मन से प्रश्न करही कि छत्तीसगढ़ जब बर्बाद होत रहिस त तुमन का करत रहे हो करके। छत्तीसगढ़ के युवा के, छत्तीसगढ़ के महिला के, छत्तीसगढ़ के आदिवासी के, छत्तीसगढ़ के पिछड़ा वर्ग के, हैं? बस्तर से लेके सरगुजा तक जंगल मन कटत है, हैं? जगह जगह नक्सलाइट के नाम से छत्तीसगढ़ के आदिवासी ल मार के, है ना, वहाँ तोर कोयला खदान खोलत है, साल सगोन के ओकर कटाई करत है। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश आप मन के अपन चैनल हरे। छत्तीसगढ़ियावाद ला लेके हमन हर मुद्दा ला लाए के कोशिश करथन। अउ अभी जेन हिसाब से हमर छत्तीसगढ़ में धीरेंद्र शास्त्री अउ हमर जो कांग्रेस के नेता हे भूपेश बघेल जी, तिकर मन के बीच में जेन गर्माहट देखे बर मिलत हे, वो ह विवादित बयान पहली धीरेंद्र शास्त्री के आथे, फिर भूपेश बघेल के आथे, अइसने चलत हावे गर्मा गर्मी। त इही बीच में हमन आए हन कांग्रेस के जो युवा प्रदेश प्रवक्ता हे, तिकर पास में आए हन बात करे बर। ये विषय में उकर मन के का कहना हे? सबसे पहली भैया, आप अपन नाम बताहू और परिचय देहू। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मोर नाम योगेश साहू हे और मोर विधानसभा कुरुद ए, ब्लॉक मगरलोड पड़थे, जिला धमतरी के निवासी हूँ। भैया, आप धमतरी साइड के हो, तो सबसे पहले तो मोर एक ठन सवाल रही कि अधिकतर जो खान पान के हिसाब से हमन बात करन, त अंकार रोटी आप खाए हो कि नहीं खाए हो? हमन ह अंकार रोटी नहीं खाए हन, हमन अंगाकर रोटी खाए हन, अउ हमन ह ओला पान रोटी कथन। भैया, आप कैसे कथो? जो हमर छत्तीसगढ़ के जेन मुख्यमंत्री हे, हाँ। वो ह तो अंकार रोटी कथे, आप अंगाकर रोटी कथो। अब सबसे पहली चीज बहिनी ये है कि वो छत्तीसगढ़िया रहतिस तब ओला पता चलतिस। वो अंकार नो है, वो अंगाकर रोटी है, वो पान रोटी कथन ओला हम। काबर कि मैं तो अभी के लइका हूँ, मोला ज्यादा जानकारी नहीं है। हाँ, हाँ। लेकिन महू ह सुने रहे हूँ कि ये अंगाकर रोटी ही होथे। आपके एक ठो वीडियो में देखे हूँ जो काफी वायरल होवत हे, जेमे आप ह जो हमर छत्तीसगढ़ के गृह मंत्री हे, तेन ला आप ह चुनौती देवत हो डिबेट करे बर। जी। ओला लेके आप। वो ऐसे हरे कि अभी कुछ दिन पहली एक कथावाचक, है ना, तथाकथित कथावाचक धीरेंद्र शास्त्री नामक व्यक्ति जो छत्तीसगढ़ में आथे और पहले भी आए, ऐसे नवा नहीं आथे, और आए के बाद कथा करथे, कथा करे के बाद चल देथे। तो अभी बीच में देखे ल मिलिस कि हमर छत्तीसगढ़ के कैबिनेट मंत्री जी। खुशवंत साहेब जी जो है, ओला हेलीकॉप्टर में रीवा सतना ओला लाए बर गिस हे। लाए के बाद ओला बकायदा यहाँ लाए हेलीकॉप्टर में, और लाए के बाद कुछ पुलिस अधिकारी जो है, अपन जूता ला भी उतारे है, टोपी ला भी उतारे है, और उतारे के बाद वो सैल्यूट करत है, पैर छुअत है। सबसे पहली चीज तो वो वर्दी में है। वर्दी में है तो ओकर टोपी कहाँ उतरना चाहिए कानून के? सिर्फ संविधान के सामने, है ना? और दूसरा चीज, अति का अर्जेंट पड़ गए धीरेंद्र शास्त्री ला हेलीकॉप्टर में लाए के, खुशवंत साहेब ला और भेजैया मुख्यमंत्री और छत्तीसगढ़ के गृह मंत्री, है ना, विजय शर्मा ला अतेक का अर्जेंट पड़ गए कि ओला हेलीकॉप्टर में इसे लाना पड़त है। जब जब धान लुवई होथे, जब जब धान पान लुवाथे छत्तीसगढ़ के, तब तब उंकर मन के आना हो जाथे। अगला सवाल मोर यही रहिस हे कि जब जब छत्तीसगढ़ में धान लुवाई होथे, तब बाबा मन के आवागमन, हमर छत्तीसगढ़ में तो छत्तीसगढ़िया बाबा मन तको हावे, कथावाचक हे। हाँ। लेकिन बाहर के जो तेजी से जैसे एहे होथे ना, प्रदीप मिश्रा के होगे, धीरेंद्र शास्त्री के, बाहर के कथावाचक मन ला बुलाए के का उद्देश्य लगथे आप ला? देख बहिनी, ऐसे कि एमन हा, इकर मन के हृदय में एमन का है हिंसावादी व्यक्ति है। और सीधी सी बात ये है, भाजपा के एजेंट है। धीरेंद्र शास्त्री भाजपा के कार्यकर्ता है। का धीरेंद्र शास्त्री आए से छत्तीसगढ़ में बेरोजगारी घट जाही? का जल जंगल जमीन कटत है ते रुक जाही? का छत्तीसगढ़ में और अन्य मुद्दा होवत है ते रुक जाही? हैं? तो जो एक ठो अउ प्रेस कॉन्फ्रेंस करके पत्रकार मन से बाइट दिस हे, कोन हा? विजय शर्मा, कि जब भी वो आना चाही, कौन, धीरेंद्र शास्त्री, तो हम ओला अपन सलाखों में बिठा के लाबो, कंधा म, हाँ, विवाद के बाद। हाँ, भूपेश बघेल जी के बाद, तो हम अपन कंधा म बिठा के लाबो करके। तब मैं बोलना चाहत हूँ, कौन ला, विजय शर्मा जी ला, है नी? ते हा बाहर के कथावाचक ला ते कंधा म बिठाए के ते बात करत हस। ते गृह मंत्री हरस छत्तीसगढ़ के, पानी पियत हस छत्तीसगढ़ में, राहत हस, खावत हस छत्तीसगढ़ में, राजनीति करत हस छत्तीसगढ़ में, अउ कंधा म बिठाबे ते बाहर के आके प्रवचन देथे, लाखों रुपया धर लूट लाट के लेगत हे, तेला तेकर बर ते कंधा म उठाबे। त छत्तीसगढ़ के किसान के कंधा के भार ला कौन उठाही? छत्तीसगढ़ के युवा के, छत्तीसगढ़ के महिला के, छत्तीसगढ़ के आदिवासी के, छत्तीसगढ़ के पिछड़ा वर्ग के, हैं? बस्तर से लेके सरगुजा तक जंगल मन कटत हे, हैं? जगह जगह नक्सलाइट के नाम से छत्तीसगढ़ के आदिवासी ल मार के, है ना, वहाँ तोर कोयला खदान खोलत हे, साल सगोन के ओकर कटाई करत हे। एमन का है, ये ह अडानी के एजेंट है ना। अभी आपके रायगढ़ में 3 से 4 दिन के अंतर्गत हो, कितना बड़े हिंसा हुए, है ना। तो ये डायरेक्ट एक फोन लगाथे, कौन है, जिंदल है, जिंदल है, अडानी, बड़े बड़े पावर प्लांट वाला मन है। एक फोन लगाथे, विजय शर्मा, हाँ, वहाँ क्या हो रहा है, तुम लोगों को कमीशन दिए हैं, इसके बावजूद भी कैसे हो रहा है, लोग कैसे विरोध कर रहे हैं। ये मन डायरेक्ट एसपी ल फोन लगाथे, अरे वहाँ पे लोग कैसे इकट्ठा हो गए। तो वो एसपी का करथे, अपन तीन जिला के पुलिस बल ला बला के जतका गांव वाला मन बैठे रहथे, तेला पिटवाथे। विजय शर्मा जी। एमे कांग्रेस हा काबर विरोध नहीं करत हे? कांग्रेस हा ओकर सपोर्ट काबर नहीं करत हे गांव वाला मन के? नहीं, कांग्रेस सपोर्ट करत हे, नहीं करे वाला बात नहीं है। हमर कांग्रेस के नेता मन के मिले के कोशिश करथे, मिलथे भी, जाथे भी, एमे ओकर मन के कोई गलती नहीं है, है ना। और दूसरा चीज ये है कि हमर जतका हो सके, है ना, कांग्रेस शुरू से आदिवासी मन के साथ है, छत्तीसगढ़ के किसान मन के साथ है, युवा, मितान, महिला, हर वर्ग के साथ है। कांग्रेस के कभी भी विचारधारा सिर्फ एक धर्म के नहीं है या एक कलर के नहीं है, है ना। छत्तीसगढ़ में रहोइया जम्मो मनखे के साथ है, सबके विकास होना चाहिए। अच्छा, दूसरा चीज आप देखे हो बहिनी कि ये तोर धीरेंद्र शास्त्री जी। पत्रकार मन ला अनाप शनाप बोले हे, खुजली होथे करके, है ना। जेला हमन ह अपन परिवार में दीदी बहिनी परिवार हमन महतारी सन बैठे रहबो ते शब्द ल बोले बर हमन ला शरम आथे, संकोच है नी? सही बात कि तोर खजवात का, काकर में खुजली है, मतलब कितना बड़े शरम के बात है। लेकिन अतका झन जनता बैठे रहिस होही, सबके मुंह पेरा गोंजा गे रहिस होही, एक सन तो सवाल पैदा करतिस, हैं? कि तोर बर होही आम भाषा, धीरेंद्र शास्त्री बर होही आम भाषा, लेकिन तोर मुंह खुजलात हे करके बोलना, मतलब काकर में खुजली, कितना बड़े बात है। और दूसरा चीज, छत्तीसगढ़ में कतको झन पत्रकार है, कतको सन न्यूज चैनल है, ओमन ला अतका सन काकरो में मुड़ी में जुआं नहीं रेंगिस होही का? हैं? सिर्फ ते एक झन तोला समस्या होय, अन्य आदमी ल काबर नहीं होथे? काबर ओमन ह बाहर परदेस ले आके यहाँ पत्रकारिता करत हे। ओकर मन के घर परिवार, रोजी रोटी, दुकान चलत हे। ओमन ला छत्तीसगढ़ के मुद्दा से मतलब नहीं है। कौन बहिनी बेटी के इज्जत लूटत हे, ओकर से मतलब नहीं है। काकर घर हत्या होत, चोरी होत, डकैती होत, ओकर से मतलब नहीं है। ओमन ला मतलब सिर्फ है कि कहाँ अडानी के फोन आए, कहाँ विजय शर्मा के फोन आए तो लूटो, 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 लूटो जान। कब धीरेंद्र शास्त्री आए, प्रदीप मिश्रा आए तो लूटो, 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 लूटो जान। भैया, जैसे धीरेंद्र शास्त्री ला बहुत झन मन ह हनुमान भक्त किथे और बहुत झन मन पाखंडी किथे, आपके हिसाब से का है वह? हनुमान भक्त है तो उड़त उड़त नहीं आ जातिस, हेलीकॉप्टर में काबर लइस ओला? हनुमान भक्त है तो ऐसे जादू चला दे कि छत्तीसगढ़ में अपराध मत होवे। अभी कोरोना के समय रहिस हे, त वही धीरेंद्र शास्त्री जी ओ समय पर्चा काबर नहीं खोलिस हे? आज लोगन मन के समस्या ला देख के, चेहरा देख के समस्या बता देथे, तो वो समय अपन जो ज्ञान है तेकर उपयोग काबर नहीं करिस? ये बात बहिनी सिर्फ तोर नो है, ये पूरा आल छत्तीसगढ़ के जतका पढ़े लिखे युवा है, जतका पढ़े लिखे समझदार व्यक्ति है, जेमन संविधान ला मानथे, वो हर धर्म के रक्षा करथे, वो हर धर्म ला मानथे, एकर सवाल है, है नी? रायगढ़ में झगड़ा होवइया, एकर पर्ची काबर नहीं खोले? नक्सलाइट हमला होवइया है बस्तर में, एकर पर्ची ल काबर नहीं खोले? हैं? इहाँ किसान आत्महत्या करइया है, एकर पर्ची ल काबर नहीं खोले? हैं? कहाँ रेल दुर्घटना होना है, एकर पर्ची काबर नहीं खोले? ट्रेन दुर्घटना होना है, कहाँ पर हवाई जहाज दुर्घटना होना है, एकर पर्ची ल काबर नहीं खोले? ये पर्ची उही जगह खोलथे। काबर? ये भाजपा के एजेंट, एला पता है 2027-28 में छत्तीसगढ़ में फिर चुनाव होना है, तो ये घूम घूम के, घूम घूम के माहौल बनाथे, अउ कुछ नहीं है। अगर एकर में हिम्मत है, त पर्ची ल पहली से काबर नहीं बताई कि ये घटना होने वाला है करके, है नहीं? लेकिन ऐसे कुछ नो है। छत्तीसगढ़ में आथे, धान पान लुवई टुरई हो गए, आदमी कर पैसा है, छत्तीसगढ़ भोला भाला प्रदेश है बहिनी, है ना? यहाँ जनता जो है ना, एक काकरो ऊपर भरोसा कर लेथे। तो ये मन का है, ओकर हमर मन के, छत्तीसगढ़िया मन के भावना के साथ खेल के ये मन आथे, है नहीं? और लाखों करोड़ों रुपया ले जाथे। और वो ओकर कार्यक्रम चलत, कतका बिजली खोत होही, ओकर बिजली के हिसाब है, कतका सन बिजली जलत होही ओकर कार्यक्रम में, बड़े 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 लगे। वो बिजली बिल, वो ह मजा लेके जाही, हवाई जहाज हेलीकॉप्टर में घूमही, और बिजली बिल ला हम, हाँ, वो सरकारी खर्चा में होही, और बिजली बिल ला हमन पटाबो। तो मैं ये कहना चाहत हूँ कि कौन से हमर सरकार के काम करथे वो धीरेंद्र शास्त्री, ओकर से हमला छत्तीसगढ़ी मन ला का फायदा है? हैं? हमर खर्चा, हमर खून पसीना मेहनत के, ये छत्तीसगढ़ में हर धर्म के व्यक्ति है, है ना? युवा, महिला, आदिवासी, छात्र, ओबीसी, हर प्रकार के व्यक्ति है। ओकर खून पसीना के ये छत्तीसगढ़, हमन टैक्स देथन तब सरकार चलथे। हमन टैक्स देथन त बड़े बड़े बांध चलत हे, हमन टैक्स देथन त बड़े बड़े प्लांट चलत हे, है नहीं? लेकिन हमर टैक्स से बाहर के मनखे मन ला ला के यहाँ प्रवचन करवाथे, अउ ओकर से हमर छत्तीसगढ़िया ल फायदा का हे बता तो? का हासिल मिलत हे? का हमर गरीबी दूर हो जाही कि हमन ला रोजगार मिल जाही? कुछ नो हे, पैसा कौड़ी छत्तीसगढ़ के लूटही, धीरे से आके इहिंचे से सांसद के चुनाव लड़ही, दू चार ठन प्लांट खोलही, कोयला खदान के मालिक बनही, अउ एमन सब बताओ नहीं, भाजपा के एजेंट हरे, अउ कुछ नो हे। अयोध्या के जेन एहे हावे, संत हावे, राजू दास जी, जी। तेन हा भूपेश बघेल जी ला रावण कहात हे, ये विषय में आप का कहू? देखो, वो ऐसे हरे, रावण, रावण शब्द, रावण कौन से जाति के? ब्राह्मण, है ना, ब्राह्मण जाति के। और जाति कभी कोई गलत नहीं होय, लेकिन हर जाति में कोई ना कोई गलत व्यक्ति मिलथे, है ना? ठीक है, वो ओकर शब्द है। अउ का अर्थ के, का सोच के वो ह रावण किहिस? नॉर्मल मतलब रावण मतलब कहे के मतलब इतने बड़े बात है, वो रावण बोल दिस, लेकिन वो पता नहीं कि छत्तीसगढ़ में भूपेश बघेल जी का करे है। बार बार एमन राम के नाम ला लेके, राम के नाम ला लेके वोट मांगथे। लेकिन कभी हमर अभी 2023 में विधानसभा चुनाव होही छत्तीसगढ़ में, भूपेश बघेल या कांग्रेस के एक कार्यकर्ता ये बोल के वोट नहीं मांगे कि हमन छत्तीसगढ़ में, हमन चंदखुरी में माता कौशल्या के मंदिर बनान, राम वन गमन पथ हमर रोड बनान, एकर नाम से हमला वोट दू करके। काबर? धर्म के राजनीति करना कभी कांग्रेस नहीं सिखाए, है ना? लेकिन ओकर नजर में ओमन तो का है, अंधभक्त है, आँखी में कहीं दिखे नहीं, कोन का करत हे, कोन कइसे करत हे। रमन सिंह के 15 साल के शासन रहिस हे, आप ला पता होही, है ना? युवा रोए, महिला रोए, किसान आत्महत्या करे, 1500-1600 रुपया ले कुंटल के धान नहीं बढ़े रहिस हे। भूपेश बघेल आइस तब कतका साय ले, 2500, 2700, 2800। तो भूपेश बघेल छत्तीसगढ़ बर अउ छत्तीसगढ़िया मन बर अउ छत्तीसगढ़ के किसान मन बर वरदान साबित होए, है ना? वोला रावण बोलथे वो। अरे रावण तो वो खुद हरे, बोलैया रावण है, भूपेश बघेल रावण नो हे। अभी अउ छत्तीसगढ़ के पत्रकार मन का करत, भगवान मालिक हे, ओतका पान बोल देथे। तोर हमर बोल देबो तो रिपोर्ट हो जाही, बैठक हो जाही, गांव डांड़ बात हो जाही। ते बोले कैसे करके? भैया, अभी जब आपके सरकार रहिस हे, कांग्रेस के सरकार रहिस हे, त गाय मन बर जगह जगह भूपेश सरकार ह गौठान बनाए रहिस। जी। लेकिन जेन हिसाब से अभी गौ माता के दुर्गति होवत हे, रोड मन म कुचलावत जावत हे गाड़ी के नीचे में, वो विषय में का कहू आप? देखो, एमन का करथे, गौ सेवा आयोग बना है, वो एमन नहीं बना है, शुरू से बने हैं। तो गौ सेवा आयोग के सिर्फ एमन नाम लेके, गाय माता के नाम ला लेके एमन राजनीति करथे। जगह जगह जाके देखो, रोज गाय मरत हे। कहाँ गे भैया तोर गौ सेवा मन ह? कहाँ गे तोर धर्म के रक्षा करैया मन ह? हैं? का तुहर मन की हिम्मत अउ बल ह सिर्फ मस्जिद के सामने कोनो तोड़फोड़ करे के, या काकरो घर कोनो कार्यक्रम मनाथे तो क्रिश्चियन मन के तोड़फोड़ करे के हरे? अरे गरवा मरे हे, ओकर बर भी विरोध करो। सिर्फ हमर विरोध कोनो जाति अउ धर्म ला लेके नहीं होना चाहिए, है ना? कोनो गाय ला कुचलत हे, ओकर खिलाफ आप सरकार ला घेरो, है ना? आने वाला समय यही चीज हमर मन से प्रश्न करही कि छत्तीसगढ़ जब बर्बाद होत रहिस हे, त तुमन का करत रहे हो करके, है ना? तो ये छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़ काकरो एक झन के नो हे, हम सब मिलके छत्तीसगढ़ बने हैं। तो हम सबके धर्म बनथे कि अपन मानवता के, इंसानियत के, और सबसे बड़े धर्म तो मानवता के, है ना? छत्तीसगढ़ के जतका मनखे सबके धर्म बनथे कि पशु पक्षी जीव जंतु घलोक रक्षा करन। हम सरकार दे कि नहीं, है ना? कोई भी सरकार रहे, सरकार आत रही जात रही, लेकिन जीव जंतु के रक्षा करना हमर धर्म है। लेकिन ये शायद भाजपा के लोगन मन के बस के बात नो हे। एमन गौ माता के नाम से राजनीति करथे, कतका सन गरवा मन पकड़ा जाथे, कोनो एक्शन लेवत हे? कहीं नहीं लेवत। अउ भाजपा के बड़े बड़े नेता मन के नाम आथे, सम्मिलित हे एमे करके। तो ये दुर्गति छत्तीसगढ़ में। संगवारी हो, अभी हमन बात करत रहेन योगेश साहू जी से। हमर मन के गोठ बात आप मन ला कैसे लगिस, कमेंट जरूर करहू। और कुछ भी समस्या, चाहे स्वास्थ्य विभाग हो, शिक्षा विभाग हो, कुछ भी समस्या है, तेन ला लेके आप मन हा शेयर कर सकथो, कमेंट कर सकथो। हमन आप मन के सेवा में उपलब्ध रहिबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, प्रणाम जम्मो झन ला।